मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। दोस्तो, सचमुच जेह्ड़े डोगरे आं अस, खंडू कोला बी उप्पर जेह्ड़ी मिश्री दे सतुल्ल मिट्ठे आं। पर अज्ज डाढा मुश्कल होआ दा। अज्ज अस डोगरे डोगरी बोलने कोला दूर हटदे जा दे। पता निं लोकें गी डर की ऐ कि डोगरी बोलने ने, इन्नी मिट्ठी भाशा कुतै बोलगे ते शुगर निं होई जा। शुगर कोला डरदे शायद अज्जकल लोक डोगरी निं बोला दे। पर साढ़ी डोगरी भाशा दी मिठास ऐसी ऐ, एह् शुगर गी दूर करदी ऐ, एह्दे कन्नै शुगर निं होंदी। इक बजुर्ग माता बैठी दी ऐ, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करना ऐ। मां, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? दर्शना देवी। मां? दर्शना देवी। दर्शना देवी, बजुर्गें दे दर्शन तां गै घरा च होंदे जे जीभ दंदे थल्लै र'वै ते। हां, दंदे थल्लै गै, दंदे थल्लै गै। मां, कचीचियां बड़ियां बट्टी दियां, घसाए दे न दंद। एह् पैह्लें अम्ब चुप्पी चुप्पी घसियै ते कंढियें दे आं अस। अच्छा, कंढियें दे आ। हां। पर अम्ब चुप्पी चुप्पी निं घसाए दे, मिगी लग्गा दा भई नूंहें पर कचीचियां बट्टियै घसाए। नेईं, नूंहें पर निं कचीचियां बट्टदे अस। नूंहें की बट्टनियां? हां, नूंहां धियां होंदियां न। होर धियां होंदियां न। जे मन्नेआ जा ते। होर केह्? ते जिसलै सस्सरियां दाड़े सुट्टदियां, उसलै केह् होंदियां? असें निं भाई दाड़े सुट्टदे। नेईं साढ़े ओह् सुट्टे दे, नेईं असें सुट्टे। सुट्टने बी निं चाहिदे, आखदे बगानी धी जेह्ड़ी ऐ, अमानत होंदी ऐ। जेही धियां, जेहियां नूंहां। उ'आं जिसलै मौका आवै, कुतै जीभ दंदे कोला बाह्र जा ते गोड्डें दा बीमा करोआई लैना वा। केह् गल्ल? असें केह् लोड़ ऐ बीमा कराने, अस अजें आपूं करी लैन्ने सारा। अजें आपूं करी लैंदे। घरा दा कम्म धंधा जे तुस सांभी लैगियां तां ते नूंहां कक्ख बी निं आखदियां। आहो, ते कम्म ते असें सांभे दा अजें। ते जे नूंहां राज करन ते फिर नूंहां थोह्ड़े बोलदियां न, जे कम्म नेईं करो ते बोलदियां उसलै न। आं, ते आपे जिसलै नेईं बोलने आं ते आपे भगवान बी दिक्खग असेंगी। भगवान सादा देई ओड़दा उसलै। होर केह्? इक गल्ल ऐ मां। हां जी। परानियां मावां, परानियां सस्सरां। हां जी। आखदे भी बड़ा रोह् दाबा पांदियां। हां, पांदियां भाई, साढ़ी हैनी ही पांदी। गवां मनसदियां तुसें तां हां, साढ़ी हैनी ही पांदी बचैरी, साढ़ी बथेरी चंगी ही। हून मरे न साढ़े अजें। जी। हां। पर सस्सें दा रोह् झल्लना चाहिदा। हां, झल्लना पौंदा हा। ओह्दे बिच गै आशीर्वाद होंदा। जे गुस्सा औंदा हा ते गुस्सा बथेरा हा, इ'यां भाएं नेईं बोलना, ते जिसलै औना ते बथेरा डरदे बलोंदा बी हैनी हा, कदें निं बलोंदा हा अग्गें। ते अज्ज जे थोह्ड़ा हारा तुस करियै दिक्खो ते बोलदियां नेईं? ना, अस करी निं सकदे ते होर ओह् बी निं करदियां। तुस डरे दे निं करदियां जां? हां। डरना की ऐ असें उं'दे कोला? असें उं'दे शैल कम्म करी ओड़े, की डरना असें? खु'ल्लियै पौन निं आवा दा मां, बिच्च बिच्च डर बी ना, लग्गा दा। ना, डर है निं। डर है निं लगदा असेंगी। असें की डरना उं'दे कोला? डर तां लग्गा, घर जंदे शामीं आह्ले फुलके निं चलदे। शामीं आह्ले फुलके निं साढ़े जाई सकदे। साढ़ी कोई इक्कै थोह्ड़ी ऐ। किन्नियां न मां? चार न साढ़ियां। दंदी टुक्की? हां, चार न साढ़ियां। आखदे भई ओह् घर सुखी लभदा जिस घरै दे बिच सारे जी किट्ठे रौह्न। कट्ठे च किन्ना सुख ऐ, कल्ले कल्ले च ते आखदे कुतै प्यौके बी जाना ते कुंडा मारी जाना, पिच्छे चोर बी पेई जाने। चोर, हून तुस आखा ने कोठियां ते कोठियां अजें इक्कै। जी। ओह् हैनी खु'ल्लियां बनी दियां। बिच होङन तंग गै, हून बी तंग अस, अजें मिगी शैल लगदे न। परिवार कन्नै भरोची दियां लब्भन ते ओह् बी ठीक रौंह्दियां। होर केह्, बेलियां होन ते केह् करनियां न ओह् कोठियां? बेलियें केह् करना? होर केह्, बेलियां। इक गल्ल होर मां। हां जी। जि'यां अस दिखदे हे, धियु ते नूंह् दे बिच फर्क पैह्ले लोक रखदे हे। हां। अज्ज अगर इक्कै लेई रक्खेआ जा ते बराबर चलदा, पर इक गल्ल ऐ, धियु गी कुतै गल्ला पर द्रंडी लैना होऐ ते धी झल्ली लैंदी ऐ। झल्ली लैंदी। नूंहां पर छड़ी घराखी गै देनी होऐ ते उसी सूल लगदी, ओह् क्यों? भाई, पता निं ओह् केह्, पता केह् मर्जी ऐ उं'दी। ओह् गलत समझी लैंदियां, उ'नें समझना नेईं चाहिदा, ओह् समझी लैंदियां न। आखे धियें गी निक्खरो ते ओह् बी गल्ल होई सकदी, धियें गी बी निक्खरने पौंदा। हां, हां, धियां बी निं अज्जकल बलांदियां मावें गी, ते मावां बी निं बलांदियां धियें गी, ओह् बी दिक्खा ने अस। हां, मावां जेह्ड़ियां घर गै एह् किश करन ते फिर अग्गें केह् करना उ'नें? जेह्ड़ियां मावें कन्नै निं खाई सकदियां, ओह् सस्सें कन्नै कदूं? सस्सें कन्नै उ'नें किन्नी खानी? इत्थें मावें ने पढ़ाई दियां होंदियां, मावें गै। कसूर ओह् माऊ दा सिक्खेआ दा होंदा जां उ'नें धियें दे बिच कुतै बड़ा मावें दा होंदा ओह् कसूर। बिल्कुल दोस्तो, सच्च गल्ल आखा दियां न बजुर्ग माता, शिक्षा जेह्ड़ी घरा दे बिच्चा मिलदी ऐ, जेह्ड़ी धी अपने माऊ अग्गें निं खाई सकदी, ओह् सस्स कन्नै किन्ना सकून पाई सकदी ऐ। गल्ल एह् ऐ कि घरा दे बिच्चा नैतिक गुण जेह्ड़े न, अज्ज अस दिक्खने आं भई कताबां बी चली दियां मारल वैल्यू दियां, उ'नें कताबें दे बिच्चा ओह् नैतिक गुण निं मिलदे जेह्ड़े घरा दे बिच्च शिक्षा मिलदी ऐ।